मुझी कविता वाळून गेली फुलां. कवी रोशू बचपे. वाळून गेली फुलां, झाडांनी सांडली वा वाऱ्याक सडली. थोडी फुलां भरल्या आवराक वाळून गेली. झाडांनी सांडली वा वाऱ्याक सडली. थोडी फुलां भरल्या आवराक वाळून गेली. वाळून भुरगीं थोडी वाळून गेली. मनीसय वाळून गेल्यात. वाळून भुरगीं थोडी वाळून गेली. मनीसय वाळून गेल्यात. तितलेंच कित्याक थोड्यांची घरां, शेतां भाटां, बेडे फाले, स्वप्नांय वाळून गेल्यात. खांद्यार वावून वतल्याक सांगात दिल्ल्या प्रमाणे खांद्यार वावून वतल्याक सांगात दिल्ल्या प्रमाणे ही फुलांय तांकां सांगात दिवंक गेल्यात आसतली. कसली भक्त फुलांची. थोड्या धर्मांनी देवी वाळून वेता. थोड्या धर्मांनी देवी वाळून वेता. तांचे फाटल्यान भक्तां स्वभावार्थी. फुलां वाळून गेल्यार कितें जालें फाळा रोमनीत मातयेंत. फुलां वाळून गेल्यार कितें जालें फाळा रोमनीत मातयेंत. झाडां वाळून वसनाशी. देव बरें करूं.